हाँ, कई हुयो थारे? भाई। हाँ। कई हुयो? बा धापोड़ी केवे के है नी तू आ बीटी करी, जिको है नी गवाही नी करूं, लेन आयो तो। अरे आ धापोड़ी तो है लड़ाई करावण जोगी, थने ठा कोनी। भाई, मने थां में भरोसो कोनी हो रियो, तू मारो खेत बेच सके, तू मारी बीटी भी खोटी करा सके। अरे खेत कोनी बेच सकूं, थारा बीटी चेक करा दूं। अबार श्री कृष्ण ज्वेलर्स में मशीन है, होनो चेक करणी, थने ठा पड़ी, धापोड़ी माथे विश्वास करे रोजीने। हाँ, मैं धापोड़ी घड़ावे कई। चाल तू, आज दूध रो दूध, पाणी रो पाणी हो जाई। ले बीटी देख नी। ले, ले, नो भी निकली कोनी। आ बीटी चेक करो फटाफट। A few moments later. 916 है साहब। धापोड़ी ने कह दीजे, हैंग घर में कळे घाल दी। आपने भी आपरो गहणो चेक कराणो होवे, चाहे नयो हो चाहे पुराणो, तो आप एक बार जरूर पधारो श्री कृष्णा ज्वेलर्स। गहना चेक करनो कोई चार्ज नहीं है सा। धन्यवाद।